भाई लोग तू लोग यदि गेमिंग खातिर कोनो टैब लेवे के सोचत आरो लोग तो तू लोग ले सकेला लोग वन प्लस के तरफ से आए वाला वन प्लस वाला टैब। ई टैब काफ़ी हद तक अच्छा बा, लेकिन यदि अच्छाई बुराई के ना जानल जाओ तो फिर कोनो चीज़ लेला के फायदा ही क्या बनता। तो आज के ई वीडियो में हमनी के एकरा बारे में अच्छाई या बुराई दोनों ही समझ जाए कि टैब कैसन बा कैसन नहीं के। कैसे 40,000 में लॉन्च होइल बा, 40,000 काफ़ी ज़्यादा अधिक रुपया भइल और इतना में टैब लेवे लायक बा कि ना सब कुछ देखल जाए आज के ई वीडियो में। यदि प्रोसेसर के बात कइल जाओ, कैसे प्रोसेसर के बारे में जानल बेहद जरूरी बा, कैसे गेमिंग हमनी के कइल जाई। एमे त लोग के MediaTek Dimensity 9000 वाला प्रोसेसर देखे के मिली, जोन की 4 nm पर बेस प्रोसेसर बा और ई प्रोसेसर अच्छा बा, गेमिंग खातिर काफ़ी हद तक अच्छा से ऑप्टिमाइज बा, कस्टमाइज बा। हम ई प्रोसेसर के बिल्कुल भी खराब नहीं कह सकत, ठीक ठाक बा अपना प्राइस के हिसाब से। ई प्रोसेसर के 9510 mAh के बैटरी देखे के मिल जाई, जोन की काफ़ी हद तक हमारा ई देख के खुशी मिलल। आ जौन वन प्लस बा ई वादा करता कि मतलब कि यदि तू लोग एक बिना चलैले रख देता लोग 1 महीना भी तो ई चार्ज रही, लेकिन ये सब ना हो, खरा 15-20 दिन तो रही, ये हम मान सकता नहीं। उतना भी ना रही, कुछ ना कुछ तो चलेबे करवा लोग, आ केहू रखे थोड़ा जाए यदि परचेस करता था। साथ ही में तालों के 66 वाट के फास्ट चार्जर देखे के मिल जाई। आ जौन चार्जर बा ये भी काफ़ी हद तक अच्छा बा। बॉक्स में तालों के 100 वाट के चार्जर देखे के मिलता है, लेकिन सपोर्ट 66 वाट के ही करी। भले ही तनी स्लो चार्ज हो, लेकिन एक बार चार्ज कर ले लोग तो बहुत ही अच्छा बैटरी बैकअप दे दी, 2 दिन तक का बैटरी बैकअप दे दी, जो कि हमारा काफ़ी हद तक देखते हुए अच्छा लगल। आ बड़ा बैटरी बा, ये भी काफ़ी हद तक अच्छा बा। भाई लोग हमनी के जानते बन जा कि टैब बिल्कुल भी कैमरा खातिर ना बनेला, फिर भी हमनी के एकर कैमरा क्वालिटी देख लीजा। एमे तालो के बैक में 13 MP के कैमरा, 8 MP के फ्रंट में कैमरा देखे के मिली। कैमरा क्वालिटी ठीक ठाक ना रही, कोनो भी टैब के बात करिए तो ना रहेला। एमोनियो भी कैमरा क्वालिटी नहीं खे और थोड़ा बहुत वीडियो कॉलिंग पे बात हो जाए, लेकिन कैमरा क्वालिटी काफ़ी ज़्यादा घटिया आई और कैमरा खातिर बिल्कुल भी ना परचेस कइल जाला। टैब के गेमिंग वगैरह खातिर परचेस कइल जाला, चाहे बड़ा देखावे खातिर परचेस कइल जाला। आउट ऑफ बॉक्स ई टैब तालो के ऑक्सीजन OS 13.1 पे देखे के मिली और एंड्रॉइड 13 पे देखे के मिली, जोन की लेटेस्ट ही बा। लेकिन एमे तालो के 3 साल के OS अपडेट और 4 साल के सिक्योरिटी अपडेट भी देखे के मिली, ये भी काफ़ी ज़्यादा लेटेस्ट बा। ये देखते हुए हमारा काफ़ी ज़्यादा खुशी मिली। देख लो भाई लोग, एमे तालो का फिंगरप्रिंट देखे के ना मिली, जोन की काफ़ी ज़्यादा गलत बात बा। लेकिन एमे तालो के 4 गो क्वाड स्पीकर देखे के मिली, जना के क्वालिटी कहल जाए तो काफ़ी हद तक अच्छा बा, क्लैरिटी बा, डॉल्बी एटमॉस के सपोर्ट वगैरह के साथ भी आवता। ये हमारा काफ़ी हद तक अच्छा लागल। सबसे पहले बात कल जाई एक और हमनी के प्राइस के, ओकरा बाद से और सारा बातें कल जाई। ई तालो के 2 गो वेरिएंट में देखे के मिली, 8/128 और 12/256। यदि 8/128 तू लोग परचेस करता लोग तो ई तालो के पड़ी 38,000 के, लेकिन वही जब 12/256 वाला परचेस करता लोग तो ई पड़ी 40,000 में। 40,000 में 12/256 हम कम ठीक ठाक बा। आ तू लोग यदि परचेस करे चाहता लोग कुछ अच्छा चीज़ की और टैब के परचेस करे चाहता लोग गेमिंग खातिर, तो ई टैब के परचेस कर सकते लोग, काफ़ी हद तक अच्छा बा। LPDDR5 के रैम सपोर्ट दिला बा, UFS 3.1 के स्टोरेज सपोर्ट दिलवा, जोन की काफ़ी हद तक अच्छा बा। ई टैब अच्छा बा, प्राइस के हिसाब से हम बिल्कुल भी खराब ना कहे, हम ठीक ठाक बा, परचेस कर सकल लो। तालो के का सुझाव बा ई टैब के बारे में जल्दी से कमेंट करो। वीडियो को ना चाहते हुए भी हम वीडियो करते हैं समाप्त, कैसे वीडियो हम लंबा नहीं बनाना चाहते। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक बाय बाय, जय हिंद, जय भारत।